सदाखुर्साचे कुरवेन यार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. By your faith and loving accord, as the handmaid of the Lord, you undertook God's plan to embrace. Mary, we thank you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. Morie mai dis galamche, somes tuja burgyache. Morie mai dis galamche, somes tuja burgyache. Rakam ka tu, pawam ka tu, soram che gorje vigna. Ragam ka tu, pavam ka tu, soram che gorje vigna. I believe in God, the Father Almighty, creator of heaven and earth. I believe in Jesus Christ, His only Son, our Lord, who was conceived by the Holy Spirit, born of the Virgin Mary. He suffered under Pontius Pilate, was crucified, died, and was buried. He descended into hell. On the third day He rose again from the dead. He ascended into heaven and is seated at the right hand of God the Father Almighty. From there He will come to judge the living and the dead. I believe in the Holy Spirit, the Holy Catholic Church, the communion of saints, the forgiveness of sins, the resurrection of the body and life everlasting. Amen. Our Father who art in heaven, hallowed be Thy name. Thy kingdom come, Thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. आयचे मिस्तेर, लावद्यान आनी नोवेनाचे मागणे भेटयताव आमी नोवेन घेतलेल्या फामिली पासत आनी वाडीतल्या सगळ्या फामिली पासत. नियाळुया आजच्या दिसा 5 मिस्तेर सायबिणीचे दुखीचे. पयलो मिस्तेर The agony in the garden. सोम्या जेजू क्रिस्त मागणे करता आसतना गेत्सिमोनाच्या मोळ्यांत रगत उमेलो आमच्या पदका पासत आनी मरणेच्या तोणीर पावलो. व्हड दूख भोगली आंकवार मोरये. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रायज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपाटो गिराय आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव,
तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. ओ म्हज्या जेजू, बोगस आमकां आमची पातकां, निवार आमकां एमकोणांतले उज्यांतले, आनी व्हर स्वर्गांत सगळ्यांक, भोव करून कोण नासलेल्यांक. दुसरो दुखीचो मिस्तेर. The scourging at the pillar. पिलाताच्या राज आंगणान एका खांब्याक बांदून व्हडा निश्ठुरायेन फापसायली पवित्र कूड सोम्या जेजू क्रिस्ताची. व्हड दूख भोगली आंकवार मोरयेक. आमच्या बापा स्वर्गीच्या, तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जाव. आनी आमचो दिसपाटो गिराय आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आनी आमकां ताळणेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सोरेस्पर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सोरेस्पर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातकां खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सोरेस्पर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सोरेस्पर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सोरेस्पर तुजे थाय आसा. ओस्त्र्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले
सोरेस्पोर तुजे थाय आसा. ओस्त्रे भितर तू सदैव आनी सदैव तुजे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले, सोरेस्पोर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुजे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले, सोरेस्पोर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुजे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले, सोरेस्पोर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुजे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले, सोरेस्पोर तुजे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुजे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनोद बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक, जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय आमेन. ओ म्हज्या जेजू, बोगस आमकां आमची पातकां, निवार आमकां एनपणांतल्या उज्यांतले, आनी वर स्वर्गार सगल्यान, भोव करूंक कोण नासलेल्यान. तिसरो दुखीचो मिस्तेर. द क्राउनिंग विथ थॉर्न्स. सोमे जेजू क्रिस्ताच्या मस्तकार त्या निर्भागी मनशांनी व्हडा दारुणांनी घालो एक बारीक दोमीस काट्याचो मुकुट आणि दोमशिलो त्याच्या कपाळार व्हड दूख भोगली आंकवार मोरयेक. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Glory Father, Son, and the Holy Spirit. As it was in the beginning, now shall be, world without end. Amen. O my Jesus, forgive us our sins, save us from the fires of hell. Lead all souls to heaven, especially those who are most in need of thy mercy. निवळ्या चौथो दुखीचो मिस्तेर. द कॅरिंग ऑफ द क्रॉस. मरणाचे फर्मोण मारल्या उपरांत सोमे जेजू ख्रिस्त ताकता कालवार पर्वताची वाट घेऊन तो बारादीक खुरीस आपल्या पवित्र खांद्यार व्हड दूख भोगली आंकवार मोरयेक. आमचे बापा स्वर्गार आसाय, तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी कोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपाटो गिरायक आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिताव, तशी आमची पातकां बोगोस, आनी आमकां ताळणेन पडोवंक दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले, सोरेस्पोर जे थंय आसा, असऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुजे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापच्या खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बोलले, सोरेस्पोर जे थंय आसा,
असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सोरेस्पर जे थंय आसा असरा भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मनोज बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशे आधी तशे आता आणि सदा सर्वदाय आमेन. ओ म्हज्या जेजू बोगस आमकां आमची पातकां निवार आमकां एणकोणांतले उज्यांतले आनी वोर स्वर्गार सगल्यांक भोव करूंक कोण नासलेल्यांक. नियाळुया पाचवो मिस्तेर सायबिणीचे दुखीचो. द क्रुसिफिक्शन अँड डेथ. कालवार परवरतार दोगा चोरांमध्ये सोमे जेजू क्रिस्ताक खुर्सार खिळायलो. व्हड दूख भोगली आंकवार मोरये. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवची कशी जशी सर्गात जाता तशें संवसारान जावं. आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां मागत आनी आमकां ताळण्यान पडोवंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्प तुझे ध्यान सावचराय भितर तू सदा आनी सदैव पळचे कुशीचो जेजू. देवाची माया माफियां खातीर नतिकार आतां
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तू कृपेन बदले सरेस्पो तुझ्या इतिहासा उचरा भितर तू सदा आणि सदैव फळचे गोशीचो भगवती मरिया देवाची माया आपल्या खातीर मती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनंत बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. जय जेजू बोगस आमची पातका निवार आमकां कोणाच्या कासिल्ले पावतो पुरगतल्या त्या मोदी करून कोण नासलेल्या सायबिणीचे लावद्यान सरेस्फोरा दोनिया काकूत आमची कोर क्रिस्ता सोम्या काकूत आमची कोर सरेस्फोरा दोनिया काकूत आमची कोर क्रिस्ता सोम्या काकूत आमची कोर क्रिस्ता सोम्या काकूत आमची कोर देवा बापा सोर्गीच्या काकूत आमची कोर देवा पुत्रा संवसाराच्या सोडवोंडारा काकूत आमची कोर देवा स्प्रिंता सांता काकूत आमची कोर शांती त्रिनादी एकल्याच देवा काकूत आमची कोर भागीवंती मोरये माग आमचे पासर भागीवंती देवाचे माय माग आमचे पासर भागीवंती आकवारीचे आकवारी माग आमचे पासर माय ख्रिस्ता सोम्याचे माग आमचे पासर माय देव कुर्पेचे माग आमचे पासर माय बो निर्मले माग आमचे पासर माय बो निकलामे माग आमचे पासर माय कसलेच कत नासलेले माग आमचे पासर माय वडा शेगुनाचे माग आमचे पासर माय मोगाचे माग आमचे पासर माय अजापांचे माग आमचे पासर माय बोरे बुद्धीचे माग आमचे पासर माय रोचनाराचे माग आमचे पासर माय सोडवोंडाराचे माग आमचे पासर आकवारी बो शाने माग आमचे पासर आकवारी मानाचे माग आमचे पासर आकवारी कीर्तिवंती माग आमचे पासर आकवारी पोदवेदारे माग आमचे पासर आकवारी कोनवाळे माग आमचे पासर आकवारी विश्वासाचे माग आमचे पासर आरशा नीतीच्या माग आमचे पासर सदरे जाणवायचे माग आमचे पासर क्रिस्ताव आमच्या संतोषाच्या माग आमचे पासर आयदोना देव स्प्रिंता सांतान भरलेले माग आमचे पासर आयदोना मानाचे माग आमचे पासर आयदोना अप्रमित भक्तीचे माग आमचे पासर रोजा गुटाचे माग आमचे पासर तोरी दाविदाचे माग आमचे पासर तोरी मार्फिरींचे माग आमचे पासर मुंदिरा भांगाराच्या माग आमचे पासर आरका सुमुर्दीच्या माग आमचे पासर दारवट्या सोर्गीच्या माग आमचे पासर नेकेत्रा फातेपरांचे माग आमचे पासर भलायकी पिडेस्तांचे माग आमचे पासर आसऱ्या पातक्यांच्या माग आमचे पासर भुजवणी दुखेस्तांचे माग आमचे पासर आलाशिरा क्रिस्तावांच्या माग आमचे पासर राणे अंजांचे माग आमचे पासर राणे पात्रिकरांचे माग आमचे पासर राणी प्रोफेतांचे माग आमचे पासर राणी अपोस्तलांचे माग आमचे पासर राणी मार्तिरींचे माग आमचे पासर राणी कॉन्फेसरांचे माग आमचे पासर राणी आकवारींचे माग आमचे पासर राणी सोमेश भोगतांचे माग आमचे पासर राणी स्वयंबाच्या कोतावीन गर्भ सामावलेले माग आमचे पासर राणी गुढी आत्मेत सहित स्वर्गार वेलेले माग आमचे पासर राणी बो पवित्र रुजायचे माग आमचे पासर राणी सोयस्कायचे माग आमचे पासर देवाचे शैलीय संसाराचे पाप काढतले भोगोस आमका सायबा देवाचे शैलीय संसाराचे पाप काढतले काकुती नायक आमका सायबा देवाचे शैलीय संसाराचे पाप काढतले काकूत आमची कोर एंटीफोन तुझ्या कोपान आम्ही उदेताव ए भागीवंती माये देवाचे बेपरवा तू कोरी नाकाय आमच्या मागण्यांची आमच्या गोरसांनी पूण निवार आमका सदांच सर्व विघ्नातली ए सदैव गुणवंती आणि सदैव आकवारी आमचे सायबिणी आमचे मनिस्तिनी आमचे शेरातिनी एकवट आमचो कोर तुझ्या पुत्रा लागी घाले तुझे मोगाळ उतोर आमचे खातीर तुझ्या पुत्रा मुखार आणि जा तू ताच्या सांगाती आमची शेरातिनी विनोद कोर आमचे खातीर भागीवंती माये देवाचे जय जेजू ख्रिस्तान दी मुडला ते आमकां लागोच्या साल्वे राया Salve Raia, Madre Misericordia, vida dulzura, esperanza nosa. Salve a vos bridamos, oh digridados filos de Eva, a vos suspiramos, jurando, jurando, neste vale de lágrimas, y apois agbogoda nossa, esse esforço olho, misericordia nos
Idia pois destero, nomos traian Gesù, bendo fruto do vosso ventri, o clementi, o piadosa, posi sempre Virgem Maria, rosae por nos, Santa, Mãe de Deus, para que sejamos dignos das promessas de Cristo, do Amém, Jesus. देवाचे माये पाव तू आमका, देवाचे माये दिर्ती तू आमका, देवाचे माये राखून दवर आमका, देवाचे माये मोजोत दी आमका, देवाचे माये हात दी आमका, देवाचे माये बुजोय तू आमका, देवाचे माये शिकोय तू आमका, देवाचे माये उपाय दी आमका, देवाचे माये सांभाळ तू आमका, देवाचे माये निभार तू आमका, तुझे काकुती राखवारी सायबिणी, जा तू आमची शेरातीनी, देव आमका घेऊन सोमेस्तान वैकुंठान, दोनो आमेन जेसू. नव्यान फातिमाचे रोजाई सायबिणीक आयकमनाचे मागणे ए भागीवंती आक्वारी मोरये फातिमाच्या डोंगरार तेगा गोरवो राखण्या भुरग्यांक ओवीक रुजारी खुरपेची भांडारा लिपलेली आसाती तुवें उक्ती केल्ली या देसाच्या देवासोवान ओरमाय आमची काळजा त्या बोरवी आम्ही नियाळ करून आमच्या सोडवणेच्या मिस्तेरांचो रुजाय म्हणटा आसतना उगडास केलेल्यांचो आम्ही पावच्या ते सोडवणेचो फळ जोडच्या वनवाळे माय मेळोन गे आमका या नोवेना बोरवी मागताव तो उपकार तो उपकाराच्या ओदीक वडा ओनोदाक देवाच्या तुझ्या मानाक आणि आमच्या आत्म्याच्या बऱ्याक आमेन. Our Father who art in heaven, hallowed be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Glory Amen. be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. संतोषाचे मिस्तेर ए भागीवंती आंकवारी मोरये, तुझ्या आंकवार उदोरीक देवाचो पोत मुनीस जातोच तू पवित्र खोशयेन बुडली. निर्वी आम्ही या संवसारात देख घेवच्या आज गाबरेलाच्या खोबरेन गोरबेस झालेली त्या तुझ्या पोरजोरीत निर्मळ पानाची, सांता इजाबेलाक भेटोंक गेल्ली त्या मोगाची, बाळका जेजू गोट्यातल्या आपूरबायची, जेजुर्ल्याक टेंपलांत सुमूर्तीच्या कायद्यांक पाळो दिवंक हाजीर झालेली त्या ल्हानविकायची. आणि निर्मी आम्ही या शेगून जोडून वावुरताना आमकां मेळोवच्याक आम्ही ह्या संवसारात जेजूक सोडून हिरासोनान वावुरल्याच्या मुजुरी मेळो तो आमकां सारो पुरो ताच्या ओनोदाच्या टेंपलांत. आमेन.
Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाच्या रोजारी सायबिणी माग आमचे पासत दुखीचे मिस्तेर ए दुखेसी आकवारी मोरये तुझ्या देवपुत्राच्या खुर्साच्या मुळान दुखीन तुझे काळीज फुटले जेत्सिमनीच्या मळान सुम्याच्या मरणाच्या तळमळान आणि रोगत्याच्या हुमे उपरांत त्याच्या जेरवणा आणि कांट्याच्या मुकुटा उपरांत त्याच्या बोरी तू चोडली कालवार तुझ्या दोळ्यात पोवच्याक ताका खुर्सार मेललो शिकोय आमकां गुडते ओजेपवंत सोसणीकायेचो जाचे वरवीं तुवें घेतलो वांटो जेजू क्रिस्ताच्या मेळलो शिकोय आमकां गुडते ओजेपवंत सोसणीकायचो जाचे वरवीं तुवें घेतलो वांटो जेजू क्रिस्ताच्या मर्त पाशावान आनी जाली ताची सांगाती मनशा कुळाच्या सोडवणेन त्या वरवीं आमी काळवायची वाट चलूंक शिकच्यात आमचे कोश देवाचे खोशेन राजी जावंक तोळचे आनी तुज्या पुत्राच्या खुर्साचो मोग करच्याक आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाचे रोजारी सायबिणी माग आमचे पासत ओनोदाचे मिस्तेर ए ओनोदवंती आंकवारी मोरये सुम्या जेजू क्रिस्ताच्या जिवंतपणा आणि स्वर्गार सोडण्याच्या ओनोदाचो तुका सोपता परस अदीक वांटो मेवलो जेजुलाच्या सेनेकलान स्पिरिटसान देवान आयलेलो तेन्ना तुका कुरप्याची भांडारांनी भरली आणि तुवें वेल्या उपरांत एक संपूर्ण आणि पवित्र जिवी तुका कुडी ओतम्या सयत स्वर्गार व्हेली ओनोदाचो मुकुट तुज्या मुस्तकार घालच्याक निर्मी आमी करताना सांगात तुका तुज्या ओनोदवंत जिवितान एका दिसा पावच्याक तुज्या विश्वासाची सेवकांमध्ये सासनांक तुका वाकाणूंक आणि पोरकोंडूक आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाचे रोजारी सायबिणी माग आमचे पासत शेवटाचे मागणे फातिमाचे रोजारीचे रोजारी सायबिणी सायबिणी विनोद कोर आमचे खातीर आमचे खातीर जय जेजू क्रिस्तान आमका दी मुंडला ते आमका लाभोच्या प्रार्थुया ए देवा बापा जेन्ना तुझ्या एकल्याच पुत्रान आपल्या जिविता मरणा आणि जीवनपणा वरवी शासनाच्या बागेची फळां जोडून दवरल्या मागताव
मागताव सायबा सायबा आम्ही तुझे लागी निर्मिमून आम्ही पाव नियाळून हे मिस्तेर भागीवंती आकवारी मोरयेचे भोपोवीत रुजायचे तातून आटापलेले आसा ताची देख आम्ही घेऊ आणि बासायलेले आसा ते आमका मेळो त्याच सोम्या जेजू ख्रिस्ता आमच्या दोन्या वरवी आमेन. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया पाप साहेबाच्या इंतेसावापासत. फॉर द इंटेन्शन्स ऑफ आवर होली फादर. आमच्या बापा स्वर्गीच्या, तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येव, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय जाय आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माय, आम्हा पातल्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक, जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया मेलेल्या मेंबराच्या आत्म्यापासत. फॉर द डिसीज्ड मेंबर्स ऑफ अ कम्युनिटी अँड वाडी. आमच्या बापा स्वर्गीच्या, तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमका येव, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय जाय आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माय, आम्हा पातल्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक, जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. 5 आमचे बापा, 5 नमान बरे, 5 अनोद बापाक जेजूच्या 5 गायां वरवीं आमकां बरेपण आणि पेकवणी मेलच्या खातीर. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us.
And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Memorare. Emora ugdasko rego koare akwari morie. की केन्नाच आयकोंक नाय कोणे उठ्ठल्या तुज्या गोपान मागतल्या तुजी मोजत सोदतल्या तुजो आदार तुवें नाराशिरो दी आसतना उलामून पातळ्योन ह्या भरोशा उठ्ठा तुजे वेगेन हे आकवारीचे आकवारी माय मुजे हांव येता तुजे सोशीत तुज्या मुखार उबी जाता पातकी आनी दुखीवन हे माये देवाच्या पुत्राचे बेपरवा करू नाकाय आमच्या मागण्यांची पूर्ण दोन्याय कायक आमची मागणी आणि सुखफळाक ती घाल. आमेन. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Fatima Saibini, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. देव बरी रात आमकां समेस्तान दी सायबा हालल्यांक भलायकी मेलेल्यांक सरगार वर दीस गेल्या उजवाडाचो रात येयल्या कावकाची दिगे साबीण माय तुजे कृपेचे बेसाव साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी. अनोद बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा. आमेन. माये काकुतीन बोललेले राणी स्वर्गार संसाराचे सदाच आमच्या मोगान लासलेले सांडू नाकाय माये मोगाचे पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान तुजे वीज माये ओरोण्यान दिश्टी पडली गोरवाराक ज्ञान उलोयली तूं ओडा कोतकोत्यान संसार परगोडटाय तुज्या दिसण्यान पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान कोर माये तूं आमचे चुरचुरे बागोय आमच्या काळजाचे आवडे पयस कोर आमची विघ्ना मिरमिरे ताकोशी कोय सोर्गीचे पावडे पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान पाव माये यो